एगो पतरा के भाव रहे जे पहले के ब्यास लोग दू सौ जोड़ी झाल बाजे गार्जियन। अब तो मुहे मुहे माइक बा बाबा। पहले मुहे मुहे माइक ना रहे ना समयाना गड़ जास। हाँ जी। आ एगो तार वाला डोरी वाला माइक लटका दिहल जाओ बीच में टंगा जास। आ बीच में टांगा जास। हाँ। न ढोलक पर माइक रहे न झाल वहिया का माइक रहे। हाँ जी। आ बीचे बीचे 4 गो राउंड रहे झलवहिया के। हाँ 150-200 जोड़ी झाल बजे। अब वो घरी गवाए कहे मास्टर कैसे हो और के लाल रंग सड़िया माई दे अरे के लाल रंग चुनरिया हो अरे चवरिया हो डोले कि बाघावा बैठल बा बाघावा इनका बाघ कहता नहीं रहुआ बानर के आदमी बोल कि बाघा बैठल बा पजरिया हो अरे चवरिया हो डोले। हाँ सहयोग ले लो। हाँ तारा बोरो के जरूरी पड़ेला रात भर जानता नहीं तो बता दो कुछ। ए बाबूआ जी और कि लाल बाघावा दूसर के आंगन हो। अरे बेटा हॉल अरे तोहरे दुवरिया पिंटू बलवा अरे चवरिया हो डोले। अरे बेटा हॉल हवा बैठल बा